अम्बोनि प्रमोदनः आनन्दवती त्रिपदशिलेशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत महावराहो गोविन्दासुषेण कनकाङ्गरी गुह्यो गवीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः एतस्माद्बोधितः कृष्णो दृढसङ्कर्षणो च वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः विवस्वतसर्वद्रव्यासो वसुन्धरामुदाराङ्गा हरिणीं हेममालिनीं धनधान्यहरिसिद्धिं सौम्यं शुभप्रदां नृपवेशवदानन्दां वरलक्ष्मीं वसुप्रदां शुभां हिरण्यप्राकाञ्चयां नमामि मङ्गलां देवीं विष्णुपक्षस्थलस्थितां विष्णुवारिणीं नवदुर्गा महाकाली ब्रह्मविष्णुशिवात्मिकां त्रिकालज्ञानसम्पन्नां नमामि भुवनेश्वरीं लक्ष्मी क्षीरसमुद्राजलनयां श्रीरङ्गधामेश्वरी दासीभूतसमस्तदेवोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्नन्दकटाक्षवरदब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनी सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां मातर्नमामि कमले कमलायताक्षी श्रीविष्णुरुकमलवासिनी विश्वमातः श्रीरोदजे कमलकोमलगर्भगौरी लक्ष्मी प्रसीद सततं नमतां शरण्ये त्रिकालव्योजपे विद्वान् षण्मासं विजते प्रियः दारिद्र्यध्वंसनं कृत्वा सर्वमाप्नोति यतः देवी नाम सहस्रेषु पुण्यमष्टोत्तरं शतम् एव श्रियमाप्नोति कोटिजन्मधरिष्ठतः भृगुवारे शतं धीमान् पठेद्वत्सरमात्रकम् अष्टैश्वर्यमवाप्नोति कुबेरैव भूतले दारिद्र्यमोचनं नाम स्तोत्रमम्बा परं शतम् येन श्रियमवाप्नोति कोटिजन्मदरिद्रतः भुक्त्वान् विफलान् भोगान् सहस्रमाप्नुयात् सायंकाले पठे नित्यं सर्वदुःखोपशान्तये पठस्तु चिन्तये देवी सर्वाभरणभूषितां श्रीलक्ष्मी अष्टोत्तरशतनां नमस्ते श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे घोरासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगज्ञे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं यः पठेत् भक्तिमानः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकाले पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकाले पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते सर्वमङ्गलाभीष्टफलप्रदां हरिहर ब्रह्मादिसेवितां पार्श्वे पङ्कजशङ्खपद्मनिधिः सदा शक्तिभिः सरसिजनयने सरोजहस्ते धवळकरमर्कसंयमये शोभे भगवती हरिवल्लभे मनोहरे त्रिभुवनभूतिकरी प्रसीदमह्यम् ॐ सर्वभूतहितप्रदां श्रद्धां विभूतिं सर्वविघ्नानां
नमामि परमाम्बिकां वाचं पद्मालयां पद्मां शुचिस्वाहां धन्यां हिरण्मयीं लक्ष्मीं नित्यपुष्पां विभावरीं अदितिं प्रदितिं दीप्तां वसुधां वसुधारिणीं नमामि कमलां कान्तां कामाक्षीं क्षीरसम्भवाम् अनुग्रहपदां बुद्धिमनतां हरिवल्लभाम् अशोकां पूर्णां वीरां लोकशोकविनाशिनीं नमामि